ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ما كان محمد أبا أحد من رجالكم ولكن رسول الله وخاتم النبيين فقد قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد والضحى والليل إذا سجى ما ودعك ربك وما قلى وللآخرة خير لك من الأولى ولسوف يؤتيك ربك فترضى ألم يجدك يتيما فآوى ووجدك ضالا فهدى
ववजदक आइलन फअगना फअम्मल यतीम फला तकहर वअम्मा साइल फला तनहर वअम्मा बिनिअमत रब्बिक फहद्दिस सदक़ल्लाहु मौलाना अज़ीम। दुरूद शरीफ पढ़ो बुलंद आवाज। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। मुझा भाइर अजीजों दोस्तों ऐ बुजुर्गों, बिन जगंता कुरान करीम जी तिलावत कई दम आयत उहे तिलावत कयूं दम जे में सोने मोहम्मद जी रब पान तारीफ कई। असांजे नबी जी तौरेत में तारीफ कई, इंजील में तारीफ कई, कुरान में तारीफ कई। सुभान अल्लाह चौड़ा। फरमाई अलम नशरा लका सदरक व वज़ाना। अजो तो कुरान जू तवारा ॿुधाया जदी दुनिया के छजो तो कलमे सा मरो इन कुरान जे बरकत जे करे जो कबर बारा मिट्टी अंदर बिश्त जो बाग। मूसा जेड़े नबी दुआ घुरी पो सीनो खोलियो से असांजे नबी के जी महबूब तवां जो बिना दुआ घुरण असां सीनो मुबारक खोलियो से। जेको गौरो बार उहो भी लाथो से तवां जे जिक्र के भी बुलंद कयो से। वरफ़अना लका ज़िक्रा। अजो दत्तां जो अंदर ठारिया मोमिन जो अंदर बिन शैन सां ठरंदो आ, हिक रब जो कुरान ॿियो सुहिणे नबी जी तारीफ़। एड़े नबी जी तारीफ किए न कयूं जी रब तारीफ कई। पैगंबर तवां जे जिक्र के असां बुलंद कयो। जे कलमे में अवल मुंहिंजो नालो त बे नंबर में तवां जो नालो अल्लाह। अज़ान में अवल मुंहिंजो नालो बे नंबर में तवां जो नालो। तकबीर में अवल मुंहिंजो नालो बे नंबर में तवां जो नालो। हीअ दुनिया तहां जी तारीफ़ न कंदी त छा थी पवंदो। तहां जी तारीफ़ मां पंहिंजे कुरान में पाण कई आहे। ॾाढो चओ सुभान अल्लाह।
हुजूर जी तारीफ करने चई लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनतुम हरीसुन अलैकुम बिल मुमिनीना रऊफुर रहीम। या बत्ती बंद कर एड़ो नबी मिलो जेको हरीस बणजी आयो बुधदो वञो असांजे नबी अगे सोन जो हिर्स न हो चांदी जो न हो हीरन लालन जवारन जो हिर्स न हो मुस्तफा के हिर्स हो त उम्मत जो हिकु त मुंहिंजी उम्मत घणी थे बे नंबर में बाहि खां बची मुंहिंजे कदम सां गॾु जन्नत में रवानी थी। हरीस नबी मिलियो बुधदो वञो ॼमियो उम्मत याद मेराज ते थो वञे उम्मत याद तारावीअ जे तौर ते उम्मत याद पुलसरा ते उम्मत याद क़यामत ॾींहुं उम्मत याद हे कुर्बानी थो करे उम्मत याद आब हौज़ कौसर ते उम्मत याद। सुभान अल्लाह डरिया थकल हो कुरान पढ़ो इन्ना आतैना कल कौसर दुआ करना आयो गजले मुगेरिया जी गोठ जी जमात मन इन रहमतुल्लाह आलमीन जे हथारों महशर जे मैदान में आब हौज़ कौसर नसीब थई। इन्ना आतैना कल कौसर मुफस्सिरीन लिखियो कौसर जूं मानायूं कई हिकु कौसर आ जो कुरान उहो कौसर जेको मुस्तफा रहमत वारो अथन मुबारकन सां पंजन के पाण पीआरींदो वमा अरसलनाक अज त तुझो अंदर धुआं कुरान सां वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन। कुरान मानुन के छिकी न दो बख्तवारा घर की वेंदा चवंदा उते वञूं जाते रहमत वसे। कुरान रहमत जी खान रहमत जो मरकज रहमत जो समंदर रहमत जो दरिया वनुनज़्ज़िलु मिनल कुरान गालियों काढ़े कने आयो आए कुरान नबी जे इश्क में तो हेडो कुरान हेडो मुस्तफा जो शान बुधाया वनुनज़्ज़िलु मिनल कुरान मा हुवा शिफाउ व रहमतुल लिल मुमिनीन। एकड़े पासे दो कुरान शफात बे पासे दो रहमत साईं कंहिंजे लाइ जंहिं मोमिनन जे लाइ ऐं कुरान वणंदो ई मोमिन खे कन खोले मशरक़ खां कुरान खसिजी वियो तॾहिं त नबीअ खे चयईं सवाउन अलैहिम
अब गालाना सवाउन अलैहिम अअंज़रतहुम अम लम तुंज़िरहुम ला युमिनून। पैगंबर हिनन खेटे जा रहे तोड़े नटे जा रहे हिक जेड़ो आ ये ईमान को नाणींदई छा जे करे साईं चई हिन जे करे ख़तम अल्लाह अला कुलूबिहिम वाला समीहिम वाला अबसारिहिम गिशावतुन वलहुम अज़ाबुन अज़ीम। ओ पैगंबर हिनन जे दिलन दे मोरा लगी वयू हा हा मारे कंदे कन दादन कुरान को बोड़ा थी अखियों दादन कुरान को अंधा थी हाइन में आसरो ही न कर ते ईमान आनींदा औ गणती भी न कर ते छो न था सिदरन तू जो कमा कुरान पढ़न हिदायत करने वारो मां रब्बो आदि केरा आंगुर मथे कर रब जंहिंखे घुरे असांजे नबी खे बि चयई इन्नक ला तहदी मन अहबब। मिठो कुरान पढ़ा टिन मेलन में आवाज तो वञे वॾो फुरो रहमत जो मींहुं थो अचे। मानू एतरा न आया जेके मलाक आया अज इन कजले खान मुगेरिया जे कोठ के मलाक वकोड़े कुरान ॿुधण आया आसमान को लई अञा घर वेठो आए ओता कदे वेठो आए होटल ते वेठो आए बंगले पे वेठो आए सॾई तो कुरान अज मांखे सुञाण मां कुरान दुखी घड़ीअ में कमी दो माए कबर में हशर में मां कुरान कमी दो माए परन में उडारे रब जे ज़ात सां मां कुरान मिलाईंदो सुभान अल्लाह। असांखे उहो नबी मिलियो आहे जेको हरी एडी उम्मत प्यारी दस इन्ना आतैना कल कौसर। सुभान अल्लाह त चओ थकल आहे ए पैगंबर असां तोखे अता कयो आ कौसर हाणे उन जे शुक्राने में बकम कर फसल्लि लिरब्बिका वना। कुरान खां ॿाहिरि वञ हिन कुर्सीअ तो ला कुरान पढ़ा त मन मुशरिक ज़िद्दी थींदो आहे हा मोमन चवंदो ये जान कटजी वञे पर कुरान खे न छॾींदुसि। मोमन चवंदो वतन छॾींदुसि कुरान न छॾींदुसि बच्चा छॾींदुसि कुरान न छॾींदुसि माल छॾींदुसि कुरान न छॾींदुसि छो त मोमन खे पका त मुंहिंजे रूह जी रात कुरान अहिड़ो कुरान वणे नथो आशिक रसूल जो ये के नबी जा आशिक अरे बिलाल जेड़े जवान तलवारीअ ते जंहिंखे लेटायूं मारे पिया का भर मारने तभी पियो चवे कुल हो अल्लाह सुभान अल्लाह नथा कयो थकल हो हितां तो ॻाल्हायां
मस्करियूं न थी मां वटि, तमाशा न, खिलन, भोग न, कबर याद दे वारिया, आखिरत याद दे वारिया, पुलसरात याद दे वारिया, क़यामत जो ॾींहुं याद दे वारिया। हेॾे कर इन करे तो याद दे वारिया त तुझे दिल में खौफ अची वञे, रब खे रब करे मन, मोहम्मद मुस्तफा के खातमुन नबीन करे मन। नारे तकबीर, शाने मोहम्मद मुस्तफा, शाने सहाबा। शुक्राने में बकम कर, एक नमाज पढ़ो, बियो कुर्बानी कर। नमाज नमाज साहब 10 बजे उठदो आ, 10 बजे सुतो पियो आ, छाजी नमाज। शैतान कन में पेशाब करे वही, हेड़ा हली वही। हाणे केड़ी भलाई थी वई, भलाई उन्हनि जे लाया हेड़े तकंदे जेके रोजानो 5 वक्त रब जे ज़ात जो सजदो था कनि। सजदो कंजो रब, रुकू कंजो रब, बस रुकू सजदो उन्हीं जो जर। या अय्युहल्लज़ीना आमनु रुकऊ वस्जुदू वाबुदू रब्बकुम। कुरान बुधाया है ना, ए ईमान वारो रुकू मुंजो क्यों, सजदो मुंजो कयो। कंजो इबादत मां रब जी कयो, वरी बी जाते चई मुंजा हुक्म मञो, छो त खालिक तांजो मां अला लहुल खल्क़ वल अमर। सजी रात खुटी वेंदी जो कुरान न खुट। 10 मौलवी अच, मौलवी कुरान पढ़ी पढ़ी रात पूरी थींदी, जो कुरान न खुटन। सुभान अल्लाह। अला लहुल खल्क़ वल अमर तबारकल्लाह रब्बुल आलमीन। आद तवारा बुधाए कुरान जो जाते सब छड़े वञणी, हे परे न वेंदुई, जेको नबी पीआरींदुई आब हौज़ कौसर, ओ बर्फ़ खां थधो, माखीअ खां मिठो, खीर खां सफ़ेद। उन्हीअ ॾींहं ते जंहिं ॾींहुं अम्मा बेज़ार, अबो बेज़ार, भाउ बेज़ार, ज़ाल बेज़ार, औलाद बेज़ार, चवे तो यौम यफ़िरुल मरउ मिन अख़ीही। मिठो कुरान पढ़ा, व उम्मीही व अबी। कुरान में पहिरियों नालो रब भाउ जो वरितो, हा, पोइ अम्मा जो, पोइ अबे जो। सिंधीअ में चवंदा आहिनि त ॿाहिरि बंद थींदा आहिनि, पोइ वतई नालो घरवारीअ जो, औलाद जो। ये भी क़यामत ॾींहुं बेज़ार हूंदई, हुज़ूर उम्मत खां बेज़ार न थींदो। ॼमियो आ अमामना चयो, नबी सही सजदे में विया, अशद आंगुर मुबारक जो इशारो मथे कयूं, ज़बान मुबारक ते सिर मुबारक सजदे में रखी। ये अल्फाज़ केड़ा
अल्लाहुम्मा ग़फ़िर ले उम्मती। ये मेवाद उम्मत याद था तू काथे आए रब्बा मुझे उम्मत में मर्द भी मायूं भी ओढ़ा भी जवान भी अमीर भी गरीब भी वडेरा भी नंढेरा भी नेकोकार भी खतादार भी जे मल तोखे अर्ज कर उन मल मुंजन जे अर्ज के कबूल करे बख्शे इनके जन्नती बनाए जाए। खुदा करे निंद्र में नबी सिंह जी ज़ियारत थई ॾाढा आमीन चो। वहाब हौज़ कौसर बर्फ को थदी बुध बुध माखी को मिठी खीर को सफेद नबी प्यारी दुई उन्नत लही वेंदई पर भुख भी लही वेंदई। एड़े नबी जी गुलामी कर ओ कजले खान मुगेरिये जे गोठ वारा तड़ी तो जे कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह। अगल बुधो न कुरान जी दुनिया जा मामला याद थी रात दिया उन नबी जी गुलामी कर जे गुलामी में जवे तो बैना मदीनो मां घणो अब मारे कंदियो इन बारन के यार या कड बैना सही हुए केड़ा फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह। अल्लाहु अकबर। जे गेता बेदारी कन्ना नबी जी मां रब पंजो दोस्त बनाइंदो मान हिकु यो जे द गुनाह माफ कनो मान कबिन भी असां के बचे अल्लाह जो जे दोस्त बन जे तू तो वो जन्नत शाहे जे जो रब तंजो इन्नल्लज़ीन क़ालू रब्बुनल्लाह लोलियूं ॿुधाइण मस्किर न टप न नाच जे कढा वो कुरान ॿुधाया जेको सोने नबी मक्के में पढ़ियो आ मदीने में पढ़ियो आ ताइफ में पढ़ियो आ बदर में पढ़ियो आ ऊद में पढ़ियो आ वो कुरान जेको सोने अली घोड़े ते पढ़ियो आ जेको कुरान वो सोने हुसैन करबला में पढ़ियो आ अम्मा जन्नत खातून चक्की हलाइंदे जो कुरान पढ़ियो आ हजरत उमर भेण खुंबदी पढ़ियो आ हजरत उस्मान शहादत के टाइम ते पढ़ियो आ अबू बकर सिद्दीक दुकान ते पढ़ियो आ पर अज कजले खान मुगेरिया में वो कुरान पढ़ी रहो आ जंहिंजी रब जे ज़ात तिलावत पाण गई आ। ॾाढो चओ सुभान अल्लाह। निंड थी या बुंडी छाजे लाइ कई अल्लाह। नारे तकबीर शाने मुस्तफा शाने कुरान। आसमान जमीन जे पैदा थियण खां 1000 साल रातिन जा अग में रब जे ज़ात तिलावत कई बिन सूरतुन जी एक सूरत ताहा बड़ा कुरान वड़ेवा कुरारा कोई न थो गालाए अरे मानू मस्किरन जे कड हेड़ो कोर निंद तड़ी फिटी वई थी हिन के सुनान एड़ी निंद कराइनो माए जो उम्र में एड़ी निंद न कई कर ज़ियारत कुरान जी।
ताहा मा अंज़लना अलैकल कुरआन लितश्का इल्ला तज़किरतल लिमन यख्शा। सूरत ताहा ऐं ॿियो सूरत यासीन यासीन वल कुरआनिल हकीम इन्नका लमिनल मुरसलीन अला सिरातिम मुस्तकीम। तुझो अंदर कुरान सां ठारिया एडो कुरान में मज़ो आ असां पढ़ूं जमात ॿुधे मलाइक ॿुधन ऐं नबी कुरान पढ़े मलाइक ॿुधन। अब हिन खे छा थो ॻाल्हाए जरियो त न आहे। नबी कुरान पढ़े मलाइक ॿुधन जिन्न ॿुधन। सहाबा कुरान ॿुधन नबी कुरान पढ़े त रब जी ज़ात कुरान ॿुधे। कादियानिन जा कूड़ा नबी चिमकती भी थी यहूदिन जो आलिमा हेरे कन्नी जाए मदीने में दोराए बग़ैर वापार जे रहे पियो वडो आलिम। जड़ी नबी मदीने दे पे आया कागज ते सवाल लिखी आयो अचे अरबी मोहम्मद त ॻाल्हाया सवालन जा जवाब वठा। नबी ज़िंदाची ते सवारन दाची जी मुहार अबू बकर सिद्दीक़ जे हथ में आ। एडो वारा सुभान अल्लाह ते कयो दाची जबलन जे ओटा हाने ॾिस जाए जड़ी सिद्धी थी निकती यहूदिन जे आलिम जी अब्दुल्ला बिन सलाम नजर पई नबी सही ते उते जो ते कागज के फाड़ी के मां भी गलत मुंजा सवाल भी गलत मदीने वारो मां यहूदी नाया यो अरबी मोहम्मद परे खां जंहिंजे चेहरे में नबूवत चिमकदी बीठी आ यो वेझो अचे त दीदार करे कलमो पढ़ी इन्हीअ नबीअ जो गुलाम बण जा। तो न ॾिठो जन ॾिठो सिर कटाए उन्हीअ नबीअ जी खुदा करे निंड में ज़ियारत थी वञे। आमीन चओ। मुशरिक के नबी जी ज़ियारत कदी न थी नबी जो दीदार भी मुवैद के अल्लाह जी ज़ियारत आखिरत में भी मुवैद काथे लिखिया था कुरान वाले मुजाहिद दाढ़ी ते चुमी जाए फमन कान यरजू लिका रब्बी फलियामल अमलन सालिहा वला युशरिक बिइबादत रब्बिही अहदा। कुरान को बाहर वञो गजले खान मुगेरिया वारा इन कुर्सी तो ला पर कुरान पढ़ा त मने हथ मथे खणी चो चो सचो आ कुरान
नारे तकबीर शाने कुरान अजमत कुरान कुरान भी सचो जो नबी भी सचो नबी जो दीन भी सचो सुभान अल्लाह जेंगे मासा मिलन जो शौक मकम करे हिको अमल सालिह अदा हेरे बियो मुझे तौहीद में इबादत में बे के शरीक न करे 70,000 ही पर्दा परे करे रूबरू पंजो दीदार कराइनो कुरान वारा क़यामत ॾींहुं कुरान ये पढ़ण में कुरान वारन के उडारी नबी जा आशिक जो उड़ा मंदा खत्म नबूवत के मनन वारा त नबी आखिर ज़मान नबी आ उनके मनन वारा उनन के कुरान उडारींदो नबी परे को जो सुञाणींदो भाकुर भी पाईंदुन शफाअत भी कंदुन आब हौज कौसर भी जो पियारी अज तुझो अंदर ठारे अच्छी दाढ़ी थी आई अन्या रब सां शरीक तो करे किनो थी में होता केलो व इलाहुकुम इलाहु वाहिद घणा माबूद ॾाढा घणा हिक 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 यूनुस नबी दिन अंधारे में हो मच्छी जे पेट जी अंदारी दरिया जी अंदारी रात जी अंदारी उते भी पियो चवे ला इलाहा इल्ला अंत बटे अंत तू ही सुभान अल्लाह डरी थी वई न ॻाल्हाईंदा ॿ कलाक वाज़ कंदुमि ॻाल्हाईंदा कलाक में जान छॾे वेंदो मां आलम घणा आया अल्लाह अलाए काथों रब राज़ी थियो थी हिन महिल पादर जेॾी मोबाइल ॾिसंदो आहियां कुटियूं कुट अॼु रब उते आंदो थी जिते रहमत व इलाहुकुम इलाहु वाहिद अगोड़े 50-12 जना वड़ा हाने कुरान छिके आयो हा हा छिके आयो मस्जिद भरजी वई आ पधर में जमात वेंदी थी वने कुरान मोमिनन के घर वेहण न थोड़े चवंदा उते वञो जाते वड फड़ो मी समूरा जो माबूद एक घणान अकेलो करे मने जेको खारा वई पिया रही निंद्रा थो करा वई बच्चा दिलई इज्जत दिलई हुस्न दिलई लिबास पाराई एरे तक बकरियूं उगाड़ियूं गऊं उगाड़ियूं रिढा उगाड़ियूं पखी उगाड़ा तोखे लिबास या बनी आदम कद अंज़लना अकल दबुदला कद अंज़लना अलैकुम लिबासा लिबास ढकायो मां उगाड़ो न क्यों मां औलाद आदम जी तू मांखे प्यारो है आसमान जमीनू जबल कुन जे चवण सां ठाहियम पर तोखे कुदरत जे हथनि सां ठाहियो मां कहीं ठाहियो बड़ा कुरान चवे तो सुन खलकलन तो फदा अलकतन फखलकनल अलकत मुज़गतन मिठो कुरान अच्छी दाढ़ी थी दुनिया के सुञाणे हे पत्थर हे वण
ये काठिया, ये जबला, ये दरिया, ये घरवारिया, ये पुट्रा, ये न्याणिया, ये चाचोआ, ये दादो। वो न तो दुलियाने ये ठायो। क्यों असान जो महबूद हिक अब हमारे तक गाला है ना हिक फरमाए सुम्मा खलकना नुतवता अलकतन व खलकना अलकता मुज़गतन मिठो कुरान अज भी गाल बुध मत न बुधी हुजे माखिए जो शीशो वण मो लाहे खजीअ मो लहे मो बबुर मो जबल मो लाहे आए 5 साल वो शीशो रखी बेटीअ में कबठ में वो जायको मटियो 5 सालन खां पोइ ओ कजला खान मुगैरिया वारा पाड़े ओरे वारा 1400 साल गुजरी आन कुरान के अज भी जाथों पर ई तो नजर अचे जणो हाणे रब असांजे नबी ते नाज़िल कयो आ बैदा मां क्यों मान सजदा बेजा जवे तो सुम्मा खलकना नुतवता अलकतन व खलकनल अलकतन मुज़गतन फखलकना अलकता मुज़गतन फखलकनल मुज़गता इज़ामन फकसवनल इज़ाम लहमा एड़े कुरान के छडे बैतन गालिन जे कढ लगो दुखो थी ने कबर में हे वो कुरान जेको सोने नबी ते नाज़िल कई जडी पहिरियों आयत नाज़िल थी कुरान जी इकरा बिस्म रब्बिकल लज़ी खलक जडी जिब्रील खणी आयो ये आयत जबल नूर ते गारे हिरा ते आयत नाज़िल थी नबी से घर आया अब आन बारन के बस करा न तो कडेन ये चोटिया जा लफ्ज़ थी ये बहादुरन जे सरदार जो सीनो मुबारक को ये कुरान जो बार थिया बेजी भेणी जबलन के जे बार खणो कुरान जो के डरी पेंदा दे आसमान तू खणो जे जमीन तू इन्ना अरज़ना अमानत जाकू नथा गलायो छा पढ़ियो जो असां आया बिन शयुनि जे लाइ हिकु कुरान जे लाइ ॿियो सोने मोहम्मद जी तारीफ़ ॿुधण आया जंहिंखे ताज पाराई ख़त्म नबूवत जो हेरे हेरे तक मेरा जवारी रात नबी से कयो त मते करब नवाजू कई मां मोहम्मद यतीम मते वडा थोरा की जो 1.25 लाख नबीअन जो इमाम बनायो सब नबी पोयो जिब्रील चयो तवा मुसल्ले ते बियो सबूरन के नमाज पढ़ाई हर एक हाथ मिलाया मरहबा कई उन्होंने भी तारीफ रब जी कई मां मोहम्मद भी तारीफ रब जी ये मेराज जो महीनो थी हाँ उन्होंने छा चयो कन चयो असांखे शंशर मिलियो आजर मिलियो सहीफा मिलिया तौरेत मिलियो इंजील मिलियो ज़बूर मिलियो के जॾहिं मुंहिंजो वारो आयो मां चयुमि मूंखे फुरक़ान ॾिनई तबारकल्लज़ी नज़्ज़लल फुरक़ान कुरान नबी जो शान ये आयतां पढ़दो मिलाइंदो तो अजां त कल्ब तो कट लही
गुनाह एडा क्या थी अंदर कारो थियो या कारे कीअं लहे के तो यतलू अलैहिम आयातिही व युज़क्कीहिम घबरायो न मुंहिंजा बानो मां बाय तहांजे लाइ न ठाही आहे बुध बुध कुरान को पुछी जाए कुरान खां जेको नथो वणाई चए थो ओ इद्दत लिल काफिरीन ये तो बाय काफरन ला भला हे कलमे वारा कादे वेना हे मोमिन कादे वेना हे रसूल जा आशिक कादे वेना हे मुस्तफा जे खत्म नबूवत के मनण वारा कादे वेना हे सहाबा कादे वेना हे आल बैत कादे वेना हे मुस्तफा जी गुलामी करण वारा कादे वेना कुरान जी मजूरी करण वारा कादे वेना हे जेके दीन जे करे वतन छड्यूंदा वञन इहे कादे वेना बच्चा कुर्बान क्यों ये कादे वेना के वल्लाहु यदू इलल जन्नत वल मगफिरा बियो पारो रुकूं रहूं सूरत बकरा कुरान छा थो चए तो मां रब इन्हनि खे सॾिया थो कादे चई जन्नत ॾे मोमिनन खे रब काॾे थो सॾे ॿई हथ मथे ॿई काॾे जन्नत वल्लाहु यदू इलल जन्नत वल मगफिरा अञा बि आयत पढ़ा कंदो अणो जो कंदा ज़बान काॾे कई थी छा पढ़ा ये हुआ है तो पढ़ा ये काबतुल्लाह जे गिलाफ ते नंढड़ो गिलाफ सोने दरवाजे जे मथों उन ते लिखी पई थी वसारिउ इला मगफिरतिन मिर रब्बिकुम व जन्नह वरी भी जन्नत जो नालो सुभान अल्लाह त करे अल्लाह छाजी सदे दी रब जी रहमत अचो हेरे हेरे माडे मोटिया खताइन तुजन जी खबर मांगे अरे तुजा दफ्तर मां वट मौजूद माडे मोटी जो दबाई नाम जाव एक माफी बियो जन्नत पाण जो सदे पाण अन्या न तो मोटे अचु अबे के प्यारो ना है अम्मा के प्यारो ना है भाईरन के प्यारो ना है ये दो माँ के प्यारो है सोने मोहम्मद के प्यारो खुदा करे निंद्र में नबी की ज़ियारत थी वाह जो समझो नबी जो सुनो चाहो सोनन जो सरदार जवे तो वल्लाह कलाक थियण वारो आ बाकी 10 मिनट बचा वो नमाज थींदी कलाक पूरो मानी जो इंतजाम नमाज गंदा वल्लाह अरे मुशरिकन न कुरान सुना तो न नबी कादियान नबी न सुना तो पूरा नबी हथ जा ठायूं हेरे तक मुझे नबी के उठ सुना तो हरणी सुना तो गोह सुना तो खजी जे सुकल थोड़ा सुना तो खजी जे गोशे सुना तो कपड़े में वेड़े आयो यहूदी गोह के मेरे तक ये तो बुधाओ इन में शायद नबी से फरमायो इन में हथ कट तो मां गालाया जे पोचंदे त भजी वई हुजूर चयो
हिन जे भजन जो ज़ामिन भी मां मोहम्मद हाँ ॾाढे अंदर जो सुभान अल्लाह बारियों पदड़ भी भरजी वियो अंदर भी कुरान छिकिया हाथ रब जे फज़ल सां मां कुरानो कुरान ॿुधाया एरे धक हथ कढी अंदर गोह निकती नबी तो ॻाल्हाए गो असां सुञाणे थी मां केरु आहियां कि तूं अल्लाह जो रसूल एॾा वारा ॾाढा चओ सुभान अल्लाह अल्लाह जो रसूल अरे मुशरिक के कादियानी के गोह भी मारे वई वारे वागो अकीदो तुझो है दो वरी तो नबी पूछे इबादत कंजी करनी आई ये इबादत मां रब जी करनी आया नारे ते तो बियो विहारे तो फकीर को पानी में लोड़े आयो नारे तकबीर शाने मोहम्मद मुस्तफा शाने सहाबा शाने अहल बैत जमीयत उलमा इस्लाम हरणी सुनिया तो सही मां कैद थी वया बच्चा मुंजा पोयो मां करे गोलींदा मता मुझे बचन जो जुदाई में हाँ न फाटी पे तू जमानत कर खीर पियारे वरी मोटी दिया जा तू असां जेको वाइदो कंदासीं वेठो सखर हूंदो चवंदो कोटिया वेठो मां मुश्किल अचां हे वाइदो छो कई साईं जन चयो शिकारी के छड़े इजाजत मिली दुकंदी वई बच्चन के गोले लदाई कन खीर पीतो कन न बच्चन के जे जल्दी खीर पी वठो अम्मा तवाजी कैद थी वया मां मोहम्मद मुस्तफा ज़ामिन दई आई आया बच्चा था जवन अम्मा कन खीर पीतो कन न ये अम्मा अगल तू थी गड तुझे असां खीर न पींदा कन पीतो कन न हाँ अम्मा असां के भी वठी हल उन्हीं मोहम्मद करीम जो दीदार क्यों ओ चे तुझी ज़मानत कया इहो दी असां जो नबी जेको नबियन जो भी नबी अखियूं खसजी वयूं इन ज़ालिमन खां ये नबी के खातम नबीन करे नथा मनन जो कुरान सच्चो कुरान सच्चो नबी सच्चो नबी जो दीन जो सच्चो शिकारी तो चे सही अन्या हरणी नाई जंग जो जानवर ए वयो त कीअं मोटंदो हुजूर चयो मां ज़ामिना वापस वरण वारी झट गुजरी दुकंदी थी अचे अग में पान बच्चा कढ बच्चा नबी सेंगे प्या चवन अम्मा के कटारिया को माफी वठी दो अल्लाह हे दे एड़े नबी जी सुन्नत दाढ़ी नथी वणई अरे पटको नथो वणई जेको नबी ते कुरान नाज़िल कई वो नथो वणई जेका नबी के तोहफे में नमाज ॾिनई बेनमाज़ी कबर मौत दे एड़े तक जाए बेनमाज़िन जा मुंह कारा हूंदा नमाज़िन जा मुंह जो सोना हलनी अचे थी शिकारी ॾिठो वणकारी दुकंदी थी शिकारी जी नजर पई सही है हालत जो तोखे न सुञातो हरणी भी तोखे सुञातो पान त चेती बच्चा भी कढ
हाँ जल्दी कर, देर न कर, बढ़ाए कलमो तो मुसलमान जा वरी तव्हां जे करे हरणीअ खे भी आजाद हो गया। इहो असांजो नबी उठ सुञातो, हरणीअ सुञातो, गोह सुञातो, हेॾे हेॾे खजीअ जे गोशे भी सुञातो। तू न सुञातो ज़ालिम। जंगल जो मानू आयो नबी तो सदाए शाहिद दे नबूवत जा। नबी फरमायो हे बिलाल, हे नंढड़ो अली, ये पंजा थी ॿियो को शाहिद दे। नबी साईं चयो हे खजी भी थी आ, इन में खारकन जो गोशो आ, इनके मां मोहम्मद करीम आंगुर मुबारक जो इशारो क्या, यो वन मूं लही रेढ़ियूं ॾींदो अचे मुझे कदमन में, ओ त ईमान आणी। हिन चयो साईं ठीक है मारे करने नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खजीअ जे वण खे दुआ फरमाई आ। हथ मुबारक रखी चयूं त तुझो हर उज़्व काराए तो छड़ई बुरकू थुड़ जो सब काराए। इशारो जो कयो वो गोशो लथो रेड़ियूं ॾींदो थो अचे। इएं पे आयो जीअं नंढड़ो ॿार अम्मा ॾे खीर जे करे ईंदो आहे। नबी साईं जे कदमनि में आयो। हुज़ूर ॻाल्हाइनि था गोशे सां, सुञाणे थो मां केरु गोशे में वर्दी लिखती वल्लाहि नशहदु इन्नका लरसूलुल्लाह। दिल ठरे शायदी तो जा तो तू अल्लाह जो रसूल आहे। एड़ो असांजो सोनो नबी जंहिंजे चेहरे जो बयान जो कुरान में, चेहरो भी तो चेहरो हो ना। अल्लाह वो नबी आदम खां वठी ईसा नबी ताईं सब नबी था चवनि तू राज़ी थी। बुध असाबी चवन तू राज़ी थी, अल बैत रब के चवन तू राज़ी थी, वडेरा चवन तू राज़ी थी, जज चवन तू राज़ी थी, आफीसर चवन तू राज़ी थी, दुकानदार चवन तू राज़ी थी, मौलवी चवन तू राज़ी थी, हाफिज चवन तू राज़ी थी, कंडे अमीरियूं चवन तू राज़ी थी, न्याणियूं चवन तू राज़ी थी, सजी दुनिया चवे रब तू राज़ी थी, और रब तो चवे तो सोना नबी मां रब कुरान में वायदो तो क्या तो मां तो के राज़ी कंदुसि। नारे तकबीर, शाने मुस्तफा, शाने सहाबा। बड़ा कुरान वलसौफ युतीका रब्बुका फतरज़ा। आओ कुरान कुरान करे नबी जी तारीफ। अरे अखियों जो भूखियों थी मशर में अंधो थी उठने वमन आरज़ा अन ज़िक्री फ़इन्न लहू मईशतन ज़न्का वनारियन
शुरू यौमल क़ियामत आमा अंधा थी हुए मानू थंदा जन कुरान को मोड़ियो जन कुरान के सुञातो उन्हनि खे अहिड़ियूं अखियूं मिलंदियूं जेके रब जो भी दीदार कंदा मोहम्मद मुस्तफा जी भी ज़ियारत कंदा कलाक खां भी 10 मिनट मथे ॻाल्हायो आहे अल्लाह ताला मुंहिंजी हाज़िरी क़बूल करे अल्लाह ताला मौलाना मोहम्मद सिद्दीक साहब जे इन मदरसे के मस्जिद के गोठ के आबाद करे आमीन चओ ॾाढा अल्लाह एकड़ो नात खाना दो तुम एकड़ो गजल चौंदो इमाम हसन हुसैन जे शान में बुधो तां जी दिल ठरंदी अल्लाह हली